ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱫᱟᱨᱟᱢ᱾ ᱟᱹᱫᱤᱢ ᱠᱷᱮᱨᱣᱟᱲ ᱱᱤᱭᱩᱡᱽ ᱯᱟᱦᱴᱟ ᱠᱷᱚᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱜᱮ ᱞᱟᱥᱟᱲᱦᱮᱫ ᱜᱚᱰ ᱟᱨ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ ᱟᱯᱮ ᱠᱚ ᱛᱟᱞᱟᱛᱮ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱠᱚ ᱟᱛᱮ ᱞᱤᱧ ᱦᱮᱡ ᱥᱮᱴᱮᱨ ᱮᱱᱟ ᱟᱹᱞᱤᱧ ᱜᱮ ᱥᱩᱨᱮᱱᱫᱨᱚ ᱥᱚᱨᱮᱱ᱾ ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱠᱚᱫᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ सेकर लगी मोर संदेश के मोर छोटा से बच्चा से कहा था, भैया बताई नहीं पाबो, मैं इतना काहे के लगी तैयार भी ना था और इतना काहे के लगी मोर शक्ति भी ना थे। ᱛᱮᱦᱮᱧᱚᱜ ᱱᱚᱣᱟ ᱥᱩᱱᱫᱚᱨᱜᱚᱲ ᱡᱮᱞᱟ ᱠᱷᱚᱱ ᱠᱚ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱ ᱱᱩᱠᱩ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚ, ᱩᱱᱠᱩ ᱠᱚ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱠᱚ ᱚᱱᱠᱟᱱᱟᱜ ᱠᱷᱟᱲᱟ ᱨᱮ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱱᱩᱠᱩ ᱫᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ, ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱦᱟᱥᱟ, ᱡᱚᱞ, ᱡᱚᱝᱜᱚᱞ, ᱡᱚᱢᱤᱱ ᱠᱚ ᱨᱮᱡᱮᱫ ᱠᱚᱣᱟ, ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱱᱚᱣᱟ ᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱥᱚᱵᱷᱟ ᱠᱚ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮᱫ ᱠᱚ ᱥᱮᱨᱮᱧᱮᱜᱼᱟ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱮᱱᱮᱡᱮᱜᱼᱟ ᱠᱚ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱫᱩᱠ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱤ ᱱᱚᱣᱟ ᱫᱩᱠ ᱟᱠᱟᱨ ᱛᱮ ᱟᱠᱚ ᱥᱮᱨᱮᱧ ᱠᱟᱛᱮ ᱨᱮᱦᱚᱸ ᱱᱩᱭ ᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱥᱚᱵᱷᱟ ᱠᱚ ᱟᱹᱭᱠᱟᱹᱣ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱨᱤᱦᱤᱴ ᱦᱚᱪᱚᱭᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟᱛᱮ ᱛᱮᱦᱮᱧᱚᱜ ᱫᱚ ᱟᱠᱚ ᱥᱮᱨᱮᱧ ᱠᱟᱛᱮ ᱨᱮᱦᱚᱸ ᱱᱩᱠᱩ ᱫᱮᱥ ᱫᱤᱥᱚᱢ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱥᱚᱵᱷᱟ ᱨᱤᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚ, ᱩᱱᱠᱩ ᱠᱚ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱦᱚᱪᱚᱭᱮᱫ ᱠᱚᱣᱟ ᱟᱹᱱᱤᱡ᱾ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱥᱮᱨᱮᱧ ᱟᱠᱟᱨ ᱛᱮ ᱫᱩᱠ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱥᱚᱫᱚᱨ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱢᱩᱦᱤᱢ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱹᱰᱤ ᱦᱟᱦᱟᱲᱟ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱦᱟᱹᱨᱭᱟᱹᱲ ᱯᱟᱛᱟᱭ ᱞᱮᱠᱮ ᱦᱟᱹᱨᱭᱟᱹᱲ᱾ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱯᱮ ᱧᱮᱞᱮᱫ ᱟᱹᱱᱤᱡ ᱱᱩᱠᱩ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱮᱱᱮᱡ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ, ᱠᱟᱴᱟ ᱦᱚᱸ ᱢᱤᱫ ᱜᱮᱠᱚ ᱞᱟᱲᱟᱣᱮᱫᱼᱟ ᱟᱨ ᱥᱮᱨᱮᱧ ᱦᱚᱸ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱞᱟᱲᱟᱣ ᱦᱚᱸ ᱞᱟᱲᱟᱣ ᱢᱤᱫ ᱞᱮᱠᱟ ᱛᱮᱠᱚ ᱞᱟᱲᱟᱣ ᱠᱟᱱᱟ᱾ मोर नाम हेके सुनीता बारला और मोर सुनीता बारला। कहाँ से आई हो? मैं सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट पंचम अनुसूचित एरिया से आ हूँ। किस लिए आए हो? हमार जमीन के प्रशासन जबरदखल करे खोजात हे। हमरे के बहुत दुख लागेल कि हमरे कलेक्टर ठिनो जाइला, लेकिन कलेक्टर हूँ नहीं सुनेला हमार गोइठ के, केहू नहीं सुनेन हमार गोइठ के। हमरे के बहुत दुख लगेल, हमरे के बहुत हैरान करेन उमन। बार बार जमीन लगिन, हमरे के हियाँ कूदेक पड़ेल, हुआँ कूदेक पड़ेल। हमरे के घर छोड़ के, छुआ पुता छोड़ के, हमरे इतना दूर आई आइज। हमरे के सरकार बाध्य कई रहे हियाँ आवेक लगिन, नहीं होला हमरे नहीं आते। हमरे के बहुत दुख लगेल, हमार छुआ पुता छोड़ के, हमार काम धंधा छोड़ के हमरे के हियाँ आवेक पड़लक। और हमार एखन काम मन भी है, हमार चास खेती, बारी खेती, हमरे उ काम मन के हूँ छोड़ के आही आइज हमार जमीन के बचाए के लगी। अगर सरकार नहीं बताएगा तो आप क्या करेंगे? और सरकार एखन हमरे के कोनो नहीं बताई, कोनो नहीं कही, तो हमरे एखन आखिरी पोजीशन में पहुँचब, हमरे रोड में उतरब। जब तक सरकार हमार गोइठ के नहीं सुनी, तब तक हमरे ई रोड में बैठले रहब। हमार जान के दे देब, लेकिन हमार जमीन के नहीं देब। 1 इंच भी ओसीएल कंपनी के नहीं देब। हमरे हमार जमीन के, हमार जमीन के हमार पीढ़ी लगिन बचाए के लगिन कोशिश करब। हमरे के बहुत दुख लगेल, हमार गोइठ के केहू नहीं सुनेला। हमरे के बहुत दुख लगेल, हमार गोइठ के केहू नहीं सुनेला। केसरामाल पंचायत के थाना है के राजगांवपुर, जिला सुंदरगढ़। मोय मोर जल जंगल जमीन के धरना लगिन आहो। मोर छुआ पुता के का लेखे पोसबो, का लेखे चालबो, हमार जमीन के ओसीएल गो फर्जरी करके लेगाथे, से लागिन मोय गीत के तरफ से मोय मोर दिल के दुख के मोय सुनाए खोजात हो। गाउन। बाप रे दया बाप करिनु दुआरे सिपाही बैसा हे बाप रे बाप। ᱨᱤᱱᱩᱢᱟ ᱫᱩᱣᱟᱨᱮ ᱥᱤᱯᱟᱦᱤ ᱵᱟᱭᱥᱟᱭ᱾ ᱨᱟᱛᱚ ᱨᱮ ᱵᱟᱵᱟ ᱫᱤᱱᱟᱢ ᱫᱷᱟᱨᱮ ᱫᱮ᱾ जो आप गाना गाया है ना, वो बात से थोड़ा आदमी को समझा। गीत के तो नहीं पूरा हो। गीत के पूरा। ᱨᱮ ᱵᱟᱵᱟ ᱫᱤᱱᱟᱢ ᱫᱷᱟᱨᱮ ᱫᱮ᱾ ᱡᱚᱲᱟᱵᱟᱨᱮ ᱫᱟᱠᱮ ᱢᱚᱞᱟᱭᱚ ᱫᱮᱵᱚ᱾ ᱚᱨᱮ ᱨᱟᱛᱚ ᱨᱮ ᱵᱟᱵᱟ ᱫᱤᱱᱟᱢ ᱫᱷᱟᱨᱮ ᱫᱮ᱾ ᱜᱚᱞᱟ ᱵᱟᱨᱮ ᱫᱟ ᱠᱮ ᱢᱚᱞᱟᱭᱚ ᱫᱮᱵᱚ᱾ ᱵᱟᱯᱟᱨᱮ ᱫᱟᱭᱟ ᱵᱟᱯᱟ ᱠᱚᱨᱤᱱᱩᱣᱟ᱾ ᱵᱟᱯᱟᱨᱮ ᱫᱟᱭᱟ ᱫᱩᱣᱟᱨᱮ ᱥᱤᱯᱟᱦᱤ ᱵᱟᱭᱥᱟᱭ᱾ उनको बोल देना कि ये बरला जी का घर है, बोल देना। ᱟᱞᱮᱭᱟᱜ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱵᱮᱥ ᱯᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱮᱫ ᱠᱷᱟᱱ ᱪᱮᱱᱮᱞ ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱛᱟᱞᱮ ᱯᱮ, ᱥᱟᱶᱛᱮ ᱞᱟᱭᱤᱠ, ᱥᱮᱭᱟᱨ, ᱠᱚᱢᱮᱱᱴ ᱫᱚ ᱟᱞᱚ ᱯᱮ ᱦᱤᱲᱤᱧ ᱢᱟ᱾ ᱢᱟ ᱛᱚᱵᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱜᱮ ᱡᱚᱦᱟᱨ᱾